संगवारी हो, राम राम, जय जोहार। हमन मन जात हन अभी पखांजूर मड़ई, वो भी नाइट में। तो कैसे होथे, का होथे, पता नहीं, काबर कि फर्स्ट टाइम हरे। तो बने रहा वीडियो में, दिखात हन का होथे, कैसे होथे। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हन पखांजूर मेला। देख सकत हो नजारा पीछे के। तो चल दिखात हूँ नजारा सामने के, मेला के नजारा का होथे और कैसे होथे, मैं एक्सप्लेन करत हूँ बिंदास। तो बने रहो वीडियो में। ये है स्वागत गेट, नर नारायण सेवाश्रम पखांजूर आपका हार्दिक स्वागत करता है। अब हम भी प्रेम से घुसेंगे भाई, इसमें कोई दो राय नहीं है। इधर से जाना है अपने को। देख सकते हो संगवारी हो, यहाँ के नज़ारा, मड़ई मेला के का झमदार नज़ारा है। देख सकते हो यहाँ के सोना चांदी मंगलसूत्र भी मिल सकथे, शादी वादी भी कर सकते हो यहाँ तत्काल पटपिट। पहुँचे हन, वो है बैग के खदान, देख सकते हो। लेकिन यहाँ कोई भी बैग ना 40-50 में नहीं मिले, तो का मतलब अतिक दुकान लगा के। लेकिन झूलबो। ओ देख सकते हो नज़ारा, आकाश झूला, अरे बड़े झूलना। संगवारी हो, देखो एक का रहा टोली है, एकर नाम का है, जो जानथो ना कमेंट में जरूर बताओ का नाम है एकर रहा टोली के। पता नहीं, यही में लेगबो कथे भाई, अभी खा लो वाई लो ना पूरा निकल जाही। संगवारी हो, देख सकता हो, हमन मन कतना ऊपर वाले। मेला के नजारा देखो। अब हमन एक खोली में, मैं अउ मोर संगवारी सब झूलत हन झूला, अउ मोर तो हालत खराब होथे। अउ तो देखो, फर्स्ट टाइम। तो संगवारी, हमन मन ना लाइफ में पहली बार ये पखांजूर मेला आए हन, तो घला नाइट में, रात में। तो रात के नज़ारा तो बेहतरीन है। देखो संगवारी, कैसे आराम से बैठे, कोई डर के आवाज नहीं है। तो संगवारी हो, हमन मन नहाए के तो झूला झूल के उतर चुके हैं, लेकिन ये का है, ये झूला ना फर्स्ट टाइम रहिस तो मोर हालत बहुत खराब हो। तो संगवारी हो, देख सकत हो, घूमत घूमत हालत खराब हो गए। अब घर जाना है रे भैया, काबर कि सोना घला है। तो देखथन अउ कतिक बेर ले घुमाथे संगवारी मन ह। तो ये कपड़ा दुकान में जावत हे, का लिही ते देखो। सकत हो। जे जिंदगी से परेशान हवे, झूलना झूल सकत हो। एक बार ये झूलना झूल के देख लो, जिंदगी भी कम पड़ सकथे रे बाबा रे। कनिहा मा तोर करधन अउ पाँव मा सांटी तोर, मुड़ मा बोहे गघरी हिरनी कस आँखी तोर। संगवारी हो, देख सकत हो हमर पखांजूर। अउ ये लाइटिंग यार, मेरा मोबाइल क्लियर नहीं आथे। संगवारी हो, देख सकत हो हमन मन अब निकल गए हन पखांजूर मेला से। पखांजूर मेला कैसे लगिस नाइट वाला, कमेंट में जरूर बताओ। और अच्छा लगिस ना तो अपन भाई ला सपोर्ट करहू और चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू, वीडियो ला लाइक भी करहू। तो मिलथन एक और न्यू वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।